की जय यीशु। ख्रीस्त में प्रिय पुरोहित भाई मन, धर्म बहन मन मन और शुभ अयोबा और बेटा बेटी मन, पुरोहित अभिषेक कर समारोह, पवित्र आत्मा के समारोह के और ये सुंदर समय में प्रभु ईश्वर अपन महान वरदान के हमर बेटा अनमोल के रूप रे उंडेल देवे खोजत है पुरोहिताई कर वरदान। शिकर से हमरे शुभ मन भक्ति भाव से ये पवित्र मिस्सा बलिदान और समारोह में भाग लो। और ये बटे जे गुठिया था नहीं, ये मन दिन भर गुठिया बाए, ये मन के हो चुप रहे कहे। पिता और पुत्र और पवित्र आत्मा के नाम पर हमारे प्रभु यीशु लागे। आवा चले संगे संगे आगे बढ़ावे, आशीष नीक लागे। बाइबल में विश्वास कर, बाइबल में विश्वास रख, बाइबल में विश्वास कर, बाइबल में विश्वास रख। आज का पहला पाठ नबी ईसास के ग्रंथ अध्याय 43 पद संख्या 1 से 7 तक पेश है। ईश्वर अपने दृष्टि में नबी ईसायंस का ग्रंथ, वचन संख्याएं 43, 1 से 7। जिसने तुम्हारी सृष्टि की है, इसराइल, जिसने तुम